जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। बीजेपी नेता जितेंद्र गोठवाल गिरफ्तार, डॉक्टर अर्चना शर्मा ला आत्महत्या बर उकसाए के लगे हे आरोप। बंगाल के विधायक पर कसी शिकंजा, अब जीएसटी बिल जमा दे म ही लैपटॉप खरीदे के मिलही पैसा। बद्रीनाथ धाम म शुरू होइस मास्टर प्लान के काम, काशी कॉरिडोर के तर्ज म करे जात हे भूमि अधिग्रहण। जेलेंस्की ह मोरक्को, जॉर्जिया ले वापस बुलाइस अपन राजदूत, कहिस रूसी कारोबार म पाबंदी नहीं लगवा सकव त कोनो दूसर काम करव। उत्तर प्रदेश म बीजेपी म शामिल होए के अटकल म पहली बेर बोलिस शिवपाल, अभी कुछु नइ कहूं, नो कमेंट्स। गरियाबंद म 400 वनकर्मी 10 दिन ले हड़ताल म, 40 फीसदी जंगल आग ले तबाह, पौधा के संग कीमती पेड़ घलो चपेट म। छत्तीसगढ़ ला नवा सौगात, मुख्यमंत्री के घोषणा, चार जिला म नवा एसडीएम कार्यालय, 13 जिला म 23 नवा तहसील बनिस, महापौर पार्षद फंड घलो डेढ़ गुना। बिलासपुर म कोल वॉशरी के खिलाफ सड़क म ग्रामीण, बोलिस भारी वाहन ले सड़क, डस्ट ले फसल बर्बाद, स्वास्थ्य घलो बिगड़िस, 4 घंटा ले घाना रापा चौक म जाम। सड़क पर बैठे पुनिया बोलिस अंधेर नगरी चौपट राजा। रायपुर म कांग्रेस के महंगाई के खिलाफ प्रदर्शन, प्रदेश के हर जिला म सड़क म उतरिस कार्यकर्ता। रायपुर म थाना म खड़े गाड़ी म लगिस आग, पुलिस जब्त कर लाए रहिस, 15 बाइक जलिस, आग लगाए कारण स्पष्ट नहीं। अइसने तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।